गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, ते आठविता मा पुनरासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। प्यारे भाइयो, देशे देशेर बंजारा समाज, बंजारा समाजेर माता पिता, गुरुजन वर्ग, भजन प्रेमियो, 2013 ये सालेर हार्दिक शुभेच्छा देतानी म गायवाळो राजूदास महाराज, मुक्काम जकनी तांडा, पोस्ट नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, राज्य महाराष्ट्र। मन साथ करेवाळो मंडळ छ हमार सद्गुरु माऊलीरो चिरंजीव विलास श्याम राठोड, ओर साबतेर माई मार भतीजो धोंडीराम बाबू जाधव, अन हमारो ढोलकी बजावाळो विलास रामचंद्र राठोड, तसेच प्रकार देवीदास राठोड, फुलसिंग जाधव, संजय राठोड, राजू जाधव, बाबू राठोड, कंटू जाधव, ऐसे हम रेवा जकनी तांडेर। अतरा केतो हुयो, परिचय देतो हुयो, अब कार्यक्रम लगे शुरुआत करू छू। सेवालाल महाराज की। अन कॅसेट मळेरो एकमेव ठिकाण, कॅसेट मळेरो एकमेव ठिकाण, DJ music company, Pusad, प्रोपरा दिनेश जाधव, रेवाळ हुडीकर, ये दुकाने पर तमने कॅसेट मळच। अन हमारो भाई फुलसिंग जाधव, उस्मानाबाद, लातूर अन सोलापूर जिल्हा सारू, हमारे विभागे सारू, उई दिनेश भिया कंती कॅसेट ले जावच अन वडी वेचच। वर काई कंपनी वो स्वतःर छेनी, आतीच कॅसेट ले जावच अन वड ले जान विक्री करच। तो वडीर भागेन कॅसेट, बंजारा Electronics and Music Centre, Main Road, Naldurg. अन वर दुकान छ ST स्टँडेर समोरच, जिल्हा परिषद ZP शाळार गेटेर कन। वती कॅसेट तमने मळ जाय। अशा प्रकारे परिचय देतानी अब कार्यक्रम सुरुवात करू छू, सुरुवात। जय शक्ति की, गोपाल कृष्ण भगवान की, देवतुल्य वसंतराव नाईक की, गुरुदेव तुकाराम महाराज की। ओ जय जगदंबी माया, जय जय सेवा भाया, जय जय सेवा भाया, गोर समाज परिया, रे दो तमारी छाया, हे गोर समाज परिया, रे दो तमारी छाया। ओ जय जगदंबी माया, जय जय सेवा भाया, जय जय सेवा भाया, गोर समाज परिया, रे दो तमारी छाया, गोर समाज परिया, रे दो तमारी छाया। अबे ताणी सेवा भायार तीन अवतार वेगे। पेलो अवतार लीधो धरण गामे मो। देवदत्त राजा रे, गवळी रे घरे मा, गवळी रे घरे मा, सत्यवंती उदरे ना, कुंबडी मध्ये गोधन। ओ जय जगदंबी माया, जय जय सेवा भाया, जय जय सेवा भाया, गोर समाज परिया, रे दो तमारी छाया, गोर समाज परिया, रे दो तमारी छाया। ओ, दूसरो अवतार लीधो सब जलपुरे मो। अमर सिंह रे, राजा रे घरे मा, राजा रे घरे मा, देवकी रे उदरे ना, जगेन उद्धारे ना। ओ जय जगदंबी माया, जय जय सेवा भाया, जय जय सेवा भाया, गोर समाज परिया, रे दो तमारी छाया, गोर समाज परिया, रे दो तमारी छाया। तीसरो अवतार लीधो गुट्टी बल्लारी नो, रामजी दादा रे, राठोडे रे कुळे मा, रामावते रे कुळे मा, गावडी चरायेन, ओ भक्ती शिकायेन। जय जगदंबी माया, जय जय। ध्यान करे बाद सेवा भाया आपणे गोर समाजेरो धर्मगुरु छ, ज्वालामुखी शक्ति, शक्ति दिनी सेवा भायान अन गोरमाटी समाजेरो लार भजन कीर्तन को जे समाजेन कोनी करती ती, वो समाजेन भजन कीर्तन सिकाई, करतानी वन ध्यान किदे। अन चारी शास्त्र 18 पुराणेर माई गणपतिरो नाम पेलो छ, और थोड़सेक ध्यान करतानी आंगेर विषय शुरुआत करा, शुरुआत। पेलो गाऊं रे नाम गणेरो गजानन रो रे। पेलो गाऊं रे नाम गणेरो गजानन रो रे। नाम गणेरो गजानन रो रे। रिद्धि सिद्धिरो मालक, तेरी बुद्धिरो चालक। याद कर रे तो बालक, देदा करी काळेन धाक। दौडी आजो रे। नाम गणेरो गजानन रो रे। नाम गणेरो गजानन रो रे। ए नमू वागेवाळीन, वीणा झलेवाळीन। विद्या देवाळीन, वेद गायेवाळीन। साई वेदो रे। नाम गणेरो गजानन रो रे। नाम गणेरो गजानन रो रे। ए तोन करू छू पुकार, सेवा जगेरो सरदार। रुका नाको गंगाधर, तांडो लंगा नाको पार। लंगा लेजो रे। नाम गणेरो गजानन रो रे। नाम गणेरो गजानन रो रे। नमू छू पांडुरंगेन, आळंदीर ज्ञानेश्वरेन। बोधी धरती मातान, पोसरी पूरे जनतान। गीत गाऊं रे। नाम गणेरो गजानन रो रे। नाम गणेरो गजानन रो रे। नमू छू चांद सूरजेन, बजाड़ो तेरे जगेन। बजी माता पितान, गुरु मारे देवतान। ज्ञान देजो रे। नाम गणेरो गजानन रो रे। नाम गणेरो गजानन रो रे। अशा प्रकारती थोड़सेक गणेन ध्यान करतानी आपण कॅसेटेर विषय छ ईश्वरेर लीला, हा। करणार वेला। वा, वा, वा। पर नार अभिलाषा किदे तो रावणेर काई वेला पड़ेछ, ऊ एक कॅसेटेम आपणेन देखने मिळावछ, सांभळने मिळावछ, तो पूरेपूरे कॅसेटेर लाभ उठायो। असे प्रकारे निवेदन करतानी भजनेन सुरुवात करू छू। पाच धातुरो देवा बणाना, कशी बेटी तपेनार। पाच धातुरो देवा बणाना, कशी बेटी तपेनार। पाच धातुरो लिंगा बणाना, कशी बेटी तपेनार। ए बेसतानी राजमाता ध्यान करू कर, इंद्र देवेन बोरी चलेगी खबर। देव पेशा छोड़तानी बण गो चोर, बटातानी लिंग फेका दिनो घर भार। लिंग जान पाड़ो सागर। देवा बणा। शिवरात्रि दिन रावणेर माता कैकेयी पाच अनाजरो आटो बणाई कीच, वो आटेरो एक कुटरा बणाई, लिंग बणाई, महादेवरो लिंग, हा, वो लिंगेर पूजा करती बेटी वेरी। पण ई बात इंद्रदेवेन कळगी, अन इंद्रदेव स्वर्गेती धाटो आयो, और जो पूजारो लिंग र, वो अपाड़तानी सागरेम फेका दिनो, सागरेम फेका दिनो। अकी वजाडन जना दिटी कैकेयी, दिवे बिना अंधारो पूरे घरे माई, पाणी बिना माछळी जसी डाया माई, बसो राजमाता कळवळतानी रोई। कुण चोर लेगो मारे देवेन? देवा बणालो। चलेगो रावणेन आवाज। राम राम आवाज आयो रे रावण, कुण गाळी दिनो माता काई वेगो तोन, 33 कोटी देवलोक मारे सतावे म, अतरा रेर बाद काई कमी पडो तू तोरो? काई कमी आरी मारे राज। ए, आतन काई वेगो रोयना? मार राजवाडे मा सोनेर, पूरी सोनेर लंका छ। वा, वा। बाटी खायन सोनो छ, हा। सोनेर ताट छ, वा, वा। पाणी पियन सोनेर गिलास छ, हा, हा। जग ही सोनेरो छ, वा। दरवाजा ही सोनेर छ, हा, हा। सोयन पलंग सोनेरो छ, वा। चारी वडीती भीत सोनेर छ, तोन काई कमी पडो छ? 33 कोटी देव मार घर काम करच, हा। इंद्रदेव मार भांडा घसच, वा। वायु मार जाग झाडच, हा। छठी रांड जको बंदीखाने म रोरी छ, वा। अन अतरा रेर बाद तार बेटा राजेम तोन काई कमी पडो? करता तू रोरी छी तू। रोरी छे। ए, ओए लागी छाती मातो कुटाना। ए आडी रोई छाती मातो कुटाना। ए रोई लागी छाती मातो कुटाना। कैसे बोले रावण ना। बेटा देव मारो लेगे चोराना, रोए लागे छाती मातो कुटाना। रोए लागे छाती मातो कुटाना। ए बलशाली जागे म केलारो रे राणा काई कामेरा, रोए लागे छाती मातो कुटाना। ए रोए छाती मातो कुटाना। ए राणा, धिक्कार तार शक्ती पर। वा। देवलोकून तू जिंकन लायवाळो छी, पण एक सादा लिंग मार तार राजन कोनी समाणो वियो। हा। धिक्कार तार शक्ती पर। और रावण रेतानी मन काई उपयोग छ, काई? उपयोग। देवलोकून जितन लायवाळो, पण देव मारो कोनी समाळो, रोए लागे छाती मातो कुटाना। ए आडी रोई छाती मातो कुटाना। ए जना रावण बोलो माधाना, याडी मत रो राजवाडे मा, रोए लागे छाती मातो कुटाना। याडी रोई छाती मातो कुटाना। ए राजेम रोणो आचो छेनी, हा। मत रोएस। बेटा, मार रोणी जना थमजो, जना तू शिव शंकर भगवान कती जातानी आत्मलिंग लायतनी, लायतनी। वत्तने मार रोणी थमेनी, लिंग जर लातोज वीस, तो शिव शंकर भगवान कती आत्मलिंग मांगन ला, आत्मलिंग मांगन। ए कैलासेना रावण जारो, शिवे आंग जाना उभो रो। ए रोई छाती मातो कुटाना। ए बोलो कोनी शंकर रावण ना, रावणेरो हुयो अपमान, रोए लागे छाती मातो कुटाना। ए लागे छाती मातो कुटाना। आत्मलिंग ले सारू रावण कैलास चलेगो। हा। शिव बेटो रो कोर। अन रावणेन देखतानी शिव शंकर भगवान बोलो कोनी। हा। ई ओर अपमान वाटो रावणेन। हा, हा। अन आप शिव शंकर भगवान प्रसन्न करन ले करता मन काईतरी तप करणो लागे, तप करणो लागे। असं तप कीदो कच, ई मुंडी तोडो कच, मुंडी। वा। अन ओर गदरी नस काढो कच, पगेम लगाडो कच, हा। अन ओर वीणा वजाय, वीणा। वजायो। जना भगवान प्रसन्न हुयो, भगवान प्रसन्न। हुयो। ए भोळो शंकर भावेम भुलागो, ओरी पार्वती रावण बठालेगो। बोल, बोल। भोळो शंकर भावेम भुलागो, ओरी पार्वती रावण बठालेगो। ए भोळो देवा भावेम भुलागो, ओरी पार्वती रावण बठालेगो। ए मातो तोडताणी वीणा बजायो। शिवे हुडी आंग रावण गजायो। जागोर तपेन देखताणी। वा, वा। छोड समाधीन जागो शंकर। जना रावणारी लेरो खबर। बोल रावणा रे बोल काई। समाधी शंकर जागो, पण येर गदरी पर मुंडीच कोनी रे, धडे पर। हा, हा। अभी काई मांगावं छ? काई मांगावं? जना भगवान विचार आयो, हा। येर धडे पर मुंडी छेनी, वा। येर मुंडी देणो, मुंडी। अन भगवान एक बार प्रसन्न वेगो नी, 10 पट, 10 पट। रावण एक मुंडी तोड़तो ना, वोन 10 मुंडी दीनो। वा, वा। 10 मुंडी रे दीनो रावण रा। 20 हात जोड़ दीनो बगल मा। जना दशानन नाम वोरो सोला। गोरी पार्वती रावण वटाले गो। शंकर भावे भुला गोरी पार्वती रावण वटाले गो। ए मांग रावण रे काई मांगे छी। तुझ खारो तपे वाळो सोबे छी। मांगलेस तो न काई सब दादा गोरी पार्वती रावण वटाले गो। भावे भुला गोरी पार्वती रावण वटाले गो। 10 मुंडी दे दिनो रावणेन, हा। 20 हात जोड़ो बगले मा, हा। अन जना रावणान कच मांग रावणा काई मांगे छी, हा। तुझ खरो तपे वाळो सोबे छी, वा, वा। मांगलेस तो काई चाव जको, काई चाव? जको। मांगले कोनी, सोनेर लंका तो छ। वा, वा। धन द, संपत्ती द, वा। सेवा द, असो मांगले कोनी काई? हा, हा। असो काई मांगो कोनी? हा। जो संसारेम दुःख छ ऊज मांगो, ऊज। मांगो। गरुर पत्नी, देवेर पत्नी, वा। आपणेन मा समान वच, हा, हा। अन ऊ रावण मांगच, पछ ओर आचो भी एक भलाई देखाई। देखाओ। तारी पार्वती मन चावछ। आत्मलिंग याडीन लागछ। ए काई रावण रे नवल मांगो, हरी पार्वती रावण वटाले गो। शंभू रे भावे महागो, हरी पार्वती रावण वटाले गो। महादेवेन पडगो कोडो, स्वतःर पत्नी दुसरेन दे सारू कोडो केरी पडगो नी काई? महादेवेन कोडो पडगो, अन महादेव कच कोडो पडगो ना रावण, हा। वात मान, ई तार मा समान वच, वा। तेन तू मन मत मागेस, हा। पण दुसरो काई चावच को लेल जायस। वा रे। पण रावण मानो कोनी, रावण मानो कोनी। शिव शंकर भगवानेर नाविलाज वेगो, कारण का वचनेम गुता मेलजो करी। वा, वा। काई मांगच को दे दिउ के दिनो। हा, हा। अन वचनेम गुता गो जना पार्वती दे नाको, पार्वती दे नाको। चालो परो पार्वती लेना, चालो रावणा रे लंकापुरीना, राजा चालो, राजा चालो, वाट झालो। चालो परो पार्वती लेने, चालो रावणा राजा चालो। राजा चालो, राजा चालो। खांदे पर पार्वती लेनो, हा। हाते माय आत्मलिंग झलन, राजा चालो, राजा चालो, वाट झालो। वा, वा। शिव शंभू पायो राजा रावणेना। 10 मुंडी दिनो 20 हात होना। ए बोल, बोल, बोल। वजी अमृतेरी कुपी छाती रे। राम, राम, लंकापुरी रे। राजा चालो, राजा चालो, वाट झालो। ए खांदे पर रे पार्वती लेने, चालो रावण लंकापुरी। भावेम भूलतानी पार्वती दे दिनो। अब हातेम आत्मलिंग झलमेलो, खांदे पार्वती वटा मेलो, रावण लंकारी वाट झलो, लंकार वाट। पार्वतीन मात्र घोर लागो, घोर। याडी धावा कर नारायण आओ। चोपटी रे जावन मुंदो पाड़े जाओ। अरे आजो वैकुंठ छोड़ा। चालो रावण लंकापुरी रे, राजा चालो, राजा चालो, वाटा चालो। ए खांदे पर पार्वती रे ना, चालो रावण लंकापुरी रे, राजा चालो, राजा चालो, वाटा चालो। कसो भस्मासुर वोरो काटो काढो। अरे दीन दयाळा मन पडगो कोडो। बोल, बोल, बोल। दाबो पाताळे मा बळी राजा। चाल रावण लंकापुरी रे, राजा चालो, राजा चालो, वाटा चालो। ए खांदे पर पार्वती रे, चालो रावण लंकापुरी रे, राजा चालो, राजा चालो, वाटा चालो। जब जब धरती पर आवती है नी, तब अवतार लेती है माँ भवानी। वाह। जना जना धरती पर अत्याचार वे जाच, पाप फैल जाच, जना जना भगवानेन आणू पड़च। कसे करता? वो धर्मेर स्थापना करे करता, धर्मेर घडी घाले करता, घडी घाले। कसो भस्मासुर वोरो काटो काढो। आजो दीन दयाळा मन पडगो कोडो। बोल, बोल। दाबो पाताळे मा बळी। राजा, चालो रावण लंकापुरी रे, राजा चालो, हा। राजा चालो, वाटा चालो। ए प्रल्हादे सारू लीधो नरसिंह अवतार। निर्गुण निराकार तारो छेनी रे आकार। बोल, बोल, बोल। तूज लायो होटो साम वेदेन। चाल रावण लंकापुरी रे, राजा चालो, राजा चालो, वाटा चालो। जना जना वेगो धरती पे अत्याचार। घणे वणा रे प्रभु, तूज लीधो अवतार। बोल, बोल, बोल। तूज लायो होटो साम वेदेन। चालो रावण लंकापुरी रे, राजा चालो, राजा चालो, वाटा चालो। पार्वती धावा किदी, जना शिव शंकर भगवान वैकुंठ छोड़न काई करे, ऊ देखाऊ। देखाऊ। खांदे पर जगमाता हात लिंग झलन। रावण पड़े अणदे मा चालो लंकापुरी ना। लको लाको केरी चुकेनी भूलगो भरमे मार काळा फैलायो। श्री हरि रावण फसायो रे। श्री हरि रावण फसायो रे। पार्वती लेलदो, आत्मलिंग लेलदो, खांदे पर वटा लीधो, रावण आंग जारो, जना विष्णु भगवान काई करे, ऊ देखाऊ। देखाऊ। विष्णु धर्म ऋषि बाणो, सारा ते गौरो सेला। आंग गणपति भियान बणगो गाई रखवाला। ओ वाटेती चलो जारो रे 10 मुंडी वाळा, काळा फैलायो, श्री हरि रावण फसायो रे। ओ जादू चलायो, श्री हरि रावण फसायो रे। विष्णु धर्म ऋषि बणो, कार्तिकेयन चेला किदो, गणपतीन गवळी किदो, वाह। मायावी गावडी बणायो। आहा। जंगलेम जे वाटेती राजा रावण जारो तो नी, हा। वो वाटे पर ही चमत्कार किदे, चमत्कार। किदे। रावण बड़ो अभिमानी, बोलो धर्म ऋषिना। नाम सरीको नाम। देवादेव महादेवा साई वेगो मनार कळा फैलायो, श्री हरि रावण बसायो। ए जादू चलायो। श्री हरि रावण बसायो। रावण बडो गर्विष्ठ, अभिमानी र। कती साधु संत दकाय ओर लोई गरम होगो। कती संत दकाय ओर लोई खळ उठो। साधुन, हा, आंगेती साधुन कच गपचप चलो जाय कोनी काई। अब महादेव लिंग तो देनाको, पार्वती देनाको, अब गपचप न जाणो काई। जको साधुन कळो, वो साधु कुण र? धर्म ऋषी र, धर्म ऋषी। धर्म ऋषी, विष्णु धर्म ऋषी रो रूप ले मेलो, विष्णु धर्म ऋषी रो रूप ले मेलो। 10 मुंडी दिनो रे, 20 हात दिनो मना। आत्मलिंग पूजेना, पार्वती वापरेना। सन्मानती वाट लगायो, काई करो तो ना। श्री हरि रावण बसायो रे। फैलायो। श्री हरि रावण बसायो रे। धर्म ऋषीन कच वडे माई, धर्म ऋषीन कच काई ज्ञान शिकारो तो एक तरी देव प्रसन्न छ काई, देख नी देव मन प्रसन्न वे, म तप कीधो, म मुंडी तोड़ो, जना 10 मुंडी मन जोड़ो, मार 20 भुज जोड़ो, 20 हात दे दिनो। अरे। अतराज कोनी तो म कनाई न मरणो करतानी अमृत कुपी छातीन दे दिनो। वाह, वाह, वाह। अतरा देव मन दिनो, अन तू अतरा ज्ञान शिकारो, तोन काई दिनो, तोन काई? अतरा कोनी, आत्मलिंग याडीन पूजा करेन दिनो छो, हा। पार्वती मार सोबते वापरेन दिनो छो। वाह, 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 वाह। जस कोई हानो? कोनी, कोनी रे। तप करणो लागे, तप करणो लागे। राजा रावण ना विष्णु काई बोलो। राजा रावण शिवा तोना बसावेला। अरे खांदे पर सगजंत काळा बेटो। खरी। पार्वती लाए दारू पर दोटो। ओहो, राजा रावण विष्णु काई बोलो? राजा रावणा शिव तोन फुसा मेलो। विष्णु भगवान कच, ई पार्वती जेन समजरो छनी, जसं दिसतं तसं नसतं, म्हणून या जग फसतं, म्हणून या जग। तू जेन पार्वती समजन लामेलो छनी, ऊ पार्वती न रता अवदसा छ, तन ऊ जर लंकाम लेगो नी, तार कुळेरो सत्यानाश वे बिना रेनी, वे बिना। राजा रावण ना विष्णु काई बोलो। लिंग खरो तसा तेरो नाम मेला मचावेगा। बोल खांदे पर बेटी जको डुप्लीकेट। शिव खरी पार्वती को का मेलो गोड़े रे। हो, हो, ए लिंगेन मन नाम रकाडू नी। हा। जो आत्मलिंग छनी, ऊ सतेरो छ, खरो छ। वाह। लिंग खरो छ, सतेरो न मेल मत वेट। हा। तार खांदे पर बेटी जको पार्वती डुप्लीकेट, शिव खरी पार्वती गोक मेलोच गोड़े वेट। तोन पार्वतीर ओळख छेनी, पार्वतीर ओळख छेनी। का रे रावण ओ तो माया कलसेनी। कुण दुसरे नज दिया सोतार पतानी। ए बोल बोल। खरी पार्वती तोन ना ओळखा छेनी। रावण विष्णु काई बोला। ए हा। ए लंकापति रे रावणा रिसमा भारो। हांभळीदो राजा रावण अन कैलासेन चलेगो। महादेव पर रिसे मामले करो। हा। मन डुप्लिकेट पार्वती कु दिनो? वा, वा। म अतरा तप किदो, ओरो अतरा नाम लिदो, हा। अन मारो छळ कु करच करतानी होटो कैलासेन आयो, कैलासेन। आयो। पण वो राम विष्णु भगवान कळा फैलायो, कळा। फैलायो। कसो नारायण मायारो फैलायो रे जाळ। तू तो मायावी मंदोदरी बणायो लाल। ए बोल, बोल। कोण देखतानी रावणान घोटारो लाल। रावण विष्णु काई बोला। ए रावण शिव तोन फसामेला। भाई। तारे खांदे पर साग चांद काळा बेटा। करी पार्वती लाए सारो फरदो। मायावी मंदोदरी बणायो विष्णु भगवान, मायावी मंदोदरी, अन शिवेर गोडेर धकल नाको। अब रावण चलेगो, अन कच रावण रे शिव शंकर भगवान, हा। अतरा मोटो तार तप किदो, अन तू मार छळ करणो तोर सोबच काई? कोनी रे। खोट पार्वती मार डिले पर दे मेलोची, हा, खांदे पर दे मेलोची, ओरिजिनल पार्वती तार गोडे वेटच, होटो सरक। तो रात्री तांडरी अभिलाषा छ, हा। ती तार अवदसा तू लेजो, तार पार्वती मन ओरिजिनल जो गोडे वेटच नी, हा। ऊ दे दे, ऊ। दे। पण ऊ खर पार्वती कोनी र, ऊ मंदोदरी र, मंदोदरी। असो कसो फासो पडगो, रावणाना रोग चढगो। असो कसो फासो पडगो, रावणाना रोग चढगो। ए असो कसो फासो पडगो, रावणाना रोग चढगो। असो कसो रा फासो पडगो, रावणाना रोग चढगो। लीला कळेनी देवेरी, रावणार फजिती वेरी। फासो फेका दिनो रे श्री हरी, रावणान तो लगवी आरी। लगवी तीर पेड़ू दादगो, रावणाना रोग चढगो। असो कसो रा फासो पडगो, रावणाना रोग चढगो। हो, रावणान रोग चढगो, रावणान काई कॅन्सर रे? कोनी, कोनी। काई HIV? हा, हा। काई एड्स रे? वा, वा। हुई कोनी रे। रावणा रोग कुण चढो बा, तो मायावी विष्णु भगवान मायावी रोग चढायो। और लगवी अतरी जबरदस्त बणायो, तेनी आटोप कोनी आरी, आटोप कोनी। अरे। लीला कळेन रे देवेरी, रावणार फजिती वेरी, फासो फेका दिनो श्री हरी, रावणान लगवी आरी, लगवी ती पेड़ू दाटगो, पण लिंग वेट मेलेर छेनी नी, जमी पर जर मेलो तो लिंग गायब वे जाव, करता लिंग वेट मेलेर छेनी, अब लिंग वेट कु मेलन लगवी कु कर, एर सारू रावण भटकतो फरो, वनेम भटकतो। फरो। चाल चालन वेरो हैरान, विलासन कोनी वेरी राण। ए मामा। मोठे भयानक वनेमा, कुण गाठ पडी अरे माना। चारी वाडी तो देखे ना लागो। रावणाना रोग चढगो। असो कसो रे फासो पडगो। रावणाने रोग चढगो। गणपती गवळी वेगो, रावणे हुडिया घुबो रे गो। रावण वोन हाक मारे लागो, कना गोवेरी दुख घणो वेगो। कन जाताणी बोले ना लागो। रावणाना रोग चढगो। असो कसो रा फासो पडगो। रावणाने रोग चढगो। गणपती आंग गवळी रो, गणपती गवळी वेगो, रावणे हुडियांग जान उभो रेगो, रावण हाक मारे लागो, कना जो रे वेरी दुख घणो वेगो, लगवी ती मार पेड़ू दाटगो, जसे मार लिंग संभाळ, म थोड़से 5 मिनिटे लगवी कर नाकू छु, अन जर पछ मार लिंग म लेलू छु, मार लिंग म। लेलो। अरे तू कुण छी गो बालो? आहा। बात कुछ जरा सांभळ। बोला। मार पेड़ू माई वेरी तुरे कळवळ। पाडेली छ हाल। अरे, अरे। पग उपाडेन लागो। रावणा अतरा हाल वेगे, श्रीहर पार्वती पर जर मन न घालतो रावणा, तो ओर लगीरो त्रास कोनी वेतो। वा, वा, वा। करतानी कसं? श्री हरि विष्णु पायो, राजा रावणेन फसायो। बोल, बोल। आत्मलिंग ही गमायो, पार्वतीन होटो लियायो। पार्वतीन होटो लियायो। ए श्री हरि विष्णु पायो, राजा रावणेन फसायो। हे श्री हरि विष्णु पायो, राजा रावणेन फसायो। आत्मलिंग ही गमायो, पार्वतीन होटो लियायो। हा भाई। पार्वतीन होटो लियायो। ए गणपतीन गवळी बणान, वाट लगा दिनो जंगलेमा। लगवीन बेटो रे रावण, वेळ काळेरो लिमिट छेनी ओन। किदो लगवी तो पूजा चलायो। पार्वतीन होटो लियायो। पार्वतीन होटो लियायो। श्री हरि विष्णु पायो। राजा रावणेन फसायो। आहा। हे श्री हरि विष्णु पायो, राजा रावणेन फसायो। आत्मलिंग रे गमायो। पार्वतीन होटो लियायो। आहा। पार्वतीन होटो लियायो। हा, गणपतीन गवळी बणान वाट लगा दिनो जंगलेमा। लगवीन बेटो रावणा, वेळ काळेरो लिमिट छेनी ओन। गणपती कन आगो, गणपती रावण कच, ए बालक, ए बालक, ए लिंगेरो एक नियम छ, ए लिंग धरती पर मेलतो आयेनी, मन लगवी आवगी छ, एन थोडसेक तू समाळ, म जतानी मार लगवी वेनी, तानी तू समाळ, मार लगवी जर वेगी, तो म आतानी लिंग लेलू छु, लिंग। हात घालो पण हात, तीन वणा हाक मारे, तीन वणा म हाक मारू छु। तिसरी हाकेन जर रावणा ना आयो, हा। तार लिंग म जमी पर मेल दियूं, मार गावडी चले जाय, म चलो जाय, म चलो जाय। अन शेवटी हनुज वेगो, रावण पुत्रान तीन वणा हाक मारो गणपती। हा। रावण बोले तयार छेनी। वा। तो लगवी हाल कर मेली। हा। मुते लागो तो सागर वेरारो, सागर। वेरारो। अन गणपती लिंग मेल दिनो। अन गायब वेगो, गायब। वेगो। पर पार्वती चलेगी, आत्मलिंगी गमागो, लिंगई। गमागो। पर नारेरी किदो रे अभिलाष, लंकापति रे लंकाधीशो। ए आओ। ओन लगवीरो चढो त्रासो, हा, लिंग हातेती गमाई ओरे वासो। आहा। गमाताणी लारेती पसतायो। पार्वतीन होटो लियायो। पार्वतीन होटो लियायो। ए श्री हरि विष्णु पायो। राजा रावणेन फसायो। वा भाई। ए श्री हरि विष्णु पायो। राजा रावणेन फसायो। हे आत्मलिंग गमायो। पार्वतीन होटो लियायो। वा, वा। पार्वतीन होटो लियायो। हो, हो, हो। पर नारेरी किदो अभिलाष, केर सारू लिंग गमाई? हा। पर नारेरी किदो अभिलाष, लंकापति रे लंकाधीश, वा। ओ लगवीरो जडगो त्रास, लिंग हातेती गमागी ओरे वास। हा, हा। करतानी परनारी अभिलाषा न करणो, अभिलाषा न। मायावी मंदोदरी लेन, रावणा चलेगो लंकाना। फेर आवडीरो रामायण, कवि राजू गायो भजनेमा। गुरुदेव मारो मन सुतायो। पार्वतीन होटो लियायो। पार्वतीन होटो लियायो। ओहो श्री हरि विष्णु। भावी मंदोदरी लेन, चालो रावणा लंकापुरीन, ते रावडीरो रामायण, कवी राजू गायो भजनेम, अन गुरु तुका मन मारो सुचायो, तुका सुचा। गुरुदेव तुका मन सुचायो। श्री हरि विष्णु पायो। राजा रावणेन फसायो। वाह भाई वाह। श्री हरि विष्णु पायो, राजा रावणेन फसायो। आत्मलिंग तो गमायो। पार्वती ना तोलियायो, पार्वती ना तोलियायो। ओ हो, एक कॅसेट दणकी काही लोक जमेले छ, और इच्छा छ भा कॅसेट मा हमारो जाहिरात करणो, हम दिने जे पिसार, अच्छे तरह हमने समझणो, हमने सांभळे म्हणणो, अशा प्रकारे एक इच्छा छ। तो जय माता दी टमटम, जकणी तांडा नळदुर्ग, चलायेवाळा ड्रायव्हर नाम छ सतीश नामदेव जाधव। ये कॅसेट बनाये करता ओरे समिती 2051 रुपया देणगी दे मायाच। अन ओरे नंतर मारो एक साळो छ, तेती नानक्या साळो सतीश रामसिंग राठोड, ओरे समिती पण 2051 रुपया देणगी दिनो छ। तो ओनूर मा आभार मानतानी आंगेर कार्यक्रम सुरुवात करू छु। एर आंगेर कार्यक्रम छ भा। काई राज गमागो पेनारो, अब आगो वाना वानारो रे। काई राज गमागो पेनारो, अब आगो वाना वानारो रे। काई राज गमागो पेनारो, अब आगो वाना वानारो रे। काई राज गमागो पेनारो, अब आवगो वाना वानारो। काई वान आवगे भा, सूर्यफूल वाना, सूर्यफूल वाण, कापीस नवीन संकरित वाण, हायब्रिड नवीन संकरित वाण, आणि ये वाण खातानी आपण वेगे बेईमान वेगे। बेईमान। काई राज गमागो पेनारो, काई राज गमागो पेनारो। ए मुबलक पाणी जना मुबलक दूध, तपा तपा ताणी यारी बनाई तूप, डोबे पसीती खराई खूप खूप, वो खादे तूप जना छ आसो रूप। वा, वा, वा। आणि आज आपणो खाणो वेगो। हा। थंडीगार बायला रातनारो। जग मागो। जना मुबलक पाणी न मुबलक दूध, वा। तपा तपा ताणी माता बनाई तूप, हा। डोबे पसीती खराई खूप खूप, वो खादे लारे काळे डोकडोकरा तूप, करतानी आजे ताणी जोणू रूप, हा। आपण काई 60र पर जावा छा, कोनी रे? आपण 40, 45, 55 घडो वेगो आपण, वा, वरस रेवा छा, वरस रे। वा। थंडोगार खारे छा, थंडोगार, थंडेगार वेरे छा, थंडेगार। वेरे छा। ए, मुबलक पाणी जना मुबलक दूध। हा, हा, हा। मुबलक पाणी जना मुबलक दूध। तपा तपा ताणी याडी बनाई तूप। डोबे पसीती खराई खूप खूप। ओ खादे तूप के छ आसो रूप। वा, वा, वा। थंडीगार बायला रातनारो। मागो पेनारो। लार बोडी ती दचकन काम करती ती, बोडी ती, बोडी दचकन काम करती ती सासू ती। आज तो बोडी ती सासून दचकणू पडरो, सासून दचकणू। 4 वाजगे बोडी दचकन उठी, काली भरी जार ले फेरे लाग घटी, घटी पर गीत बोल खरो सुख लुटी। आहा। आज काई वेगो? काई गो? आज चकी वाळो आटो बनारो। मागो पेनारो। 4 वाजगे जना बोडी बाई उठी, पाली भरी जार लेन फेरे लाग घटी, घटी पर गीत बोलती ती, आनंद लेती ती, खरो सुख लुटती ती। अन आज तो गिरणी वाळो आटो बनारो, चकी वाळो आटो बनारो। विज्ञानेरे काळे माई खूप सोय वेगी। ए विज्ञानेरे काळे माई खूप सोय वेगी। घरे माई बोर बोडी पाणी भरे लागी। मिक्सरे मा मरचा कुटारे, मरचा कुटे लागी, अतरी सोय वेगी पण माणुसकी गमागी। एर सारू राजू गीता बनाओ। गमागो पेनारो। हो, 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 लारे कायम गीत रे। चांदीरी ठोळी सोनेरो नंगारा, चांदीरी ठोळी सोनेरो नंगारा। चांदीरी ठोळी सोनेरो नंगारा, चांदीरी ठोळी सोनेरो नंगारा। ओहो, कुण बजायो सोनेरो नंगारा? कुण बजायो सोनेरो नंगारा? कुण बजायो सोनेरो नंगारा? कुण बजायो सोनेरो नंगारा? बजायो सोनेरो नंगारा। तोडावाळा बजायो सोनेरो नंगारा। बापू बजायो सोनेरो नंगारा। बापू बजायो सोनेरो नंगारा। हो, हो, हो। जर भक्ती चांदीती ढोळ सोप र, वा। जर वासना चांदीती ढोळ सोप र, हा। तर चांदीर ठोळी के दिने। वा, वा। जर नाम चांदी नाई भक्ती किदे, नाम अमर वेगो, सोनेती पिळो वेगो, ओन सोनेरो नंगारा के दिने। वा। कुण बजाया नंगारा? हा, हा। सोया भायारो नाम सोनेती पिळो वेगो, हा। सतानी सोया भाया बजाया नंगारा। असे प्रकारे लारेर गीत र। पण आज वायान अतराम गीत सांभळायचं आपण, आज गीत कसं? कशीच गीत? वो गीत अशी वेगी। हा। मंडप लायो वीरा, झालर भुली आयो। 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 वीर नारे लाग्यान ना शोभा कोनी आयो, झालर भुली आयो। वीर नारे लाग्यान ना शोभा कोनी आयो, झालर भुली आयो। वीर नारे लाग्यान ना शोभा कोनी आयो, झालर भुली आयो। हे वीर नारे लाग्यान ना शोभा कोनी आयो, झालर भुली आयो। हो, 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 दुष्काळरो दन छ। हा। कर्जा काढकाढन वाया करू लागेच, कमी खर्चे भगाडू लागेच। वा, वा, वा। जाणार, जाणार, काळो बघणार रे। जाणार, जाणार, काळो बघणार रे। नासिवंत देह जाणार सकळो, आयुष्य खातो काळ सावधान। साधू संत कच, देह काळाची काकडी, काळ खातसे अवडी अवडी। देह आयोच एक दन जायवाळो जरूर, काळे भाटा पर रे, भाटा पर रे। आणि करतानी साधू संत बोध केले समाजेन, बोध केले ओ साधू जना। सोड मर्दा विषय वासना, कुठ भरी त्यात बुडणार। हो जाणार। बोध केले ओ साधू जना। सोड मना विषय वासना। कुठ भरी आत बुडणार। ए समदृष्टी समभाव मनी धरा। स्वार्थ करा पण, ए स्वार्थ साधा पण परमार्थ रो। जाणार हो जाणार। जाणार, जाणार। बोध केले ओ साधू जना, सोड मना विषय वासना, नादेर विषय माय हानी मरगी, फुलेर वासे भ्रमर मरगो, मासळीर गळ खायेर लालचे माय मासळी मरगी, अन आपणे कन तो पाच विषय छ, पाच विषय। नाकेरो विषय छ सुगंध, मुंडेरो विषय छ, जिभेरो विषय छ रस, कानेरो विषय छ नाद, आंकीरो विषय छ स्वरूप, त्वचारो विषय छ ग्रंथन। ई पाच विषय आपणेन छ, एक एक विषय एक एक मर्दा पाणा के, पण आपण कु करिया, आपण कु करिया। कारण संत काय ते? समभाव समदृष्टी मनी धरा। स्वार्थ साधा पण परमार्थ करा। वा, वा। भरी आस बुडगा। जाणार हो जाणार। भगवान काय करू लागत? काय हो? हा, पण काय करू लागत तुझं? भगवान काय करू लागत? ते आपणो विषय आकड़े करता रामनाम लेणो गरजेरो छ, रामनाम लेणो। नामाने विषय, ए नामाने इंद्रिया थकेला। पापाचे भार टळेला, पदी नाम कधी घेणार? जाणार हो जाणार। नाम घेता इंद्रिया थकेला, जन्म मरणाचे फेरे चुकेला, परी नाम कधी घेणार? जाणार हो जाणार। हा, नाम लेतू लेतू वालियारो वाल्मीकि ऋषि पण को, 7 कोटी पाप रो बळगो। आपण तो अतरा पाप किदे ही कोनी, तो नामेती आपणो पाप बळ कोनी काई, पण नाम लेणो गरजेरो छ, नाम लेणो गरजेरो। नामाने इंद्रिय थकेलो, नामाने इंद्रिय थकेलो, जन्म मरणाचे फेरे चुकेलो, परी नाम कधी घेणार, नाम कधी घेणार? भज गोविंद गोविंद गोपाळा, भज गोविंद गोविंद गोपाळा। भज गोविंद गोविंद गोपाळा, भज गोविंद गोविंद गोपाळा। ओहो, भज गोविंद गोविंद गोपाळा, भज गोविंद गोविंद गोपाळा। भज गोविंद गोविंद गोपाळा, भज गोविंद गोविंद गोपाळा। मन मुरली मनोहर नंदलाला, मन मुरली मनोहर नंदलाला। भज गोविंद गोविंद गोपाळा, भज गोविंद गोविंद गोपाळा। हो, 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 रसिक हो। पेलो भाग आपणो हुओ वेगो, गोळी देगी जगदंबी माया, जन्मो सोया माया। 2013 वर्षेर माई दुसरो भाग म तयार किदो, रावणेर लढी, ईश्वरेर लीला रावणार वेला, असे एक कॅसेटेर नाम असो छ, ईश्वरेर लीला रावणार वेला, तो पुरेपुरी कॅसेटेर लाभ उठायो। अतरा बोलतो हुयो, ई कार्यक्रमात कंबुआ हनुमत जाहीर करू छू। जय सेवालाल, जय जेतालाल, जय सामकी याडी, जय बामणलाल।